शिव जी की शिष्या शैलेंद्र गुप्ता, शिव जी की चरण में हमार प्रणाम। नीलम दीदी, हरेंद्र भैया के चरण में हमार प्रणाम। माता गौरा पार्वती के चरण में हमार प्रणाम। ई जितना शिव चर्चा कथा सुने वाला भाई बहिना, गुरु बहिना, माता बहिना बानी लो, उहाँ लोग के चरण में हमार प्रणाम। हमार प्रणाम रौरा लोगन स्वीकार करम लोगिन। माता भवानी की जय हो, कार्तिक गणेश की जय हो, माता गौरा पार्वती की जय हो। हम बहुत ही सुंदर गोर और काली रंग पे भेदभाव पे हम कहानी लेके आइल बानी रौरा लोगन की। ई कहानी बहुत अच्छा लगी। ई कहानी सुनला से रौरा लोगन की ज्ञान मिली। जय हो, जय भोलेनाथ। एगो शहर में सेठ रहत रहलन। उ शुरू से ही पूजा पाठ करस। सुबह में जगस तो जगला के बाद अपन नित्य कर्म कैला के बाद नहा धोआ करके मंदिर जास। मंदिर में पूजा पाठ करस। शिव जी के बहुत अच्छा भक्त रहलन। शिव जी के ही हर समय सुमिरन करस, ओम नमः शिवाय के जाप करस। तब पूजा पाठ कैला के बाद अपन बिजनेस में जास। ऐसे ही कुछ दिन बीतला के बाद उनकर शादी भइल। तो उनकर जौन पत्नी रहली, पत्नी भी बहुत पूजा पाठ से अपन लगाव रखले रहली। कुंवारे से वो पूजा पाठ करस। दोनों जना बहुत धूमधाम से पूजा पाठ करो लो। और बाद अपन अपन काम में लग जाओ लो। तो ऐसे ही कुछ दिन बीतला के बाद एक दो साल बाद, 2 साल जैसे बीता था तो एगो उनका देह से संतान भइल। संतान में लड़की भइल। तो लड़की तनी सांवली रंग के रहली, बहुत सांवली रहली। तो फिर कुछ दिन बाद एगो और लड़की भइली। उ लड़की तनी साफ सुथरा रहली, सुंदर रहली देखे में। आ जौन बड़ वाली लड़की रहली उ तनी सांवली रहली, रूप रंग में तनी सांवली रहली। उ छोट वाली लड़की रहली, ई बहुत सुंदर रहली, बहुत साफ सुथरा रहली। सेठ जी के जिंदगी ऐसे ही चलत रहे। जैसे जैसे ये लोग के लड़का सियान भइल लो, दोनों लड़की सियान भइल लो, तो छोट वाले लड़की के समझ में आवे लागल कि हम सुंदर बानी, गोर बानी। आई जौन हमार बड़ वाली दीदी बाड़ी, ये बिल्कुल करिया कलुठ बाड़ी। तो छोट वाली इनकर जौन लड़की रहली, वो बड़ वाली अपन दीदी के चिढ़ावस, बोलस कि तू कलुठी बारू, तहार कहाँ शादी होई, तहार शादी होखबे ना करी, तू बिल्कुल कलुठी बारू, करिया बारू। हम देखा रूप के बिल्कुल सुंदर बानी, चांद के परी बानी। तो ऐसे ही ये अपन रूप के वजह से घमंड में रहली, कोनो काम धाम करस ना। रूप के अपन घमंड के वजह से कोनो काम धाम करस ना। छोट वाली जौन इनकर लड़की रहली सेठ जी के, ई सुशील रहली, काम करे में आगे रहली, हर काम समय पे करस। और शिव जी के भी भक्त रहली। सुबह में अपन जागस, नित्य कर्म कैला के बाद नहा धोआ के मंदिर जास और जा एक लोटा जल और फूल शिव जी के शिवलिंग पे अर्पित करस। आई छोट वाली रहली, ई बिल्कुल अपन रूप के घमंड के वजह से कोनो काम करस ना। कहस कि हमार तो कहीं शादी हो जाई, हम रूप लेके आइल बानी, तू रूप लेके थोड़ी आइल बारू, तू तो काली कलूठ बारू। देखी लोगिन, गुरु बहिना लोगिन, अब एजा काला और गोरा के भेदभाव ई दोनों बहन के बीच में होखे लागल। अब शादी करे लायक हो गई लो, तो बड़ लड़की के जन
जौन बड़ लड़की रहली काली कलूठ, उनकर रिश्ता के लिए इनकर जौन सेठ जी रहलन इनकर पापा, वो रिश्ता वगैरह करे जास वजह से रिश्ता करके आवा सा लड़की देखे लड़का वाला आओ तो इनकर जौन छोट लड़की रहली तो लड़का पार्टी आओ इनकरा के देखे खातिर। तो देखला के बाद इनकर छोट वाली जौन बहन रहली सेठ जी के बेटी, वो जाके हित के लोग के सामने चाय पानी नाश्ता वगैरह करावे लागस। तो इनकर बड़ वाली बेटी के ना पसंद करके छोट वाली ही बेटी के पसंद कर ले लो, कह लो कि रोड अपना छोट लड़की से शादी करवाओ तो नहीं तो हम कर लें, काहे कि बड़ लड़की राउर अच्छा नहीं थी, सुंदर नहीं थी। अब ये वजह से वो रिश्ता कट जाओ। अभी सेठ जी और सेठानी जी बहुत परेशान हो गई लो। धन संपत्ति तो बहुत रहे, लेकिन इनकर जौन बड़ लड़की रहली सांवली रहली, करिया रहली, कलूठी रहली, ये वजह से शादी ना हो पाओ। इस टेंशन में रहे लगलन। शिव जी से भी विनती करे लगलन कि अब रौरे बर ढूंढी इस संतान के लिए। ऐसे ही कई जगह से रिश्ता आइला के बाद वो इनकर लड़की के देखे आओ लो, तो इनकर लड़की कलिया कलूठी रहली, तो ये वजह से पसंद ना करके छोट लड़की के ही पसंद कर ले लो। अभी लोग टेंशन में पड़ गए लो। तो ऐसे ही एक जगह से रिश्ता आई रहे, रिश्ता आवे वाला रहे, तो ये अपना छोट लड़की से सेठ जी कहलन कि बेटी तू घर में से निकलिह मत, दीदी के रिश्ता आवे वाला बता रहा, तू घर में से निकलिह मत। आ घर में एगो बंद करके बाहर से ताला लगा दे लो। अब वो रिश्तेदार आइल इनकर बड़ बेटी के देख सुन के गइल, पसंद कर ले लो। शादी के दिन भी फिक्स हो गइल। अब इनकर लड़की के छोट लड़की के घर में से निकालल गई, तो मने मने सोचे लगली कि हमार दीदी के कैसे शादी सेट हो गई हटे, हमारा के घर में ताला ना मरले रहित लो तो हमार दीदी के शादी सेट ना हुई, हमरे शादी सेट हुई, हम ही शादी करती। तब कैसे ही कर करके इनका दिमाग में ये सब बात चले लागल। अब बात चलते चलते कहली काहे ना हम जहाँ शादी सेट भइल बा ओजा जाके अपन हम परिचय दी। तो ओजा पूछते पूछते ओजा जाके पहुंच गई या परिचय दे देली। परिचय देला के बाद उ लोग इनकरा के पसंद कर रहे लोग, काहे कि सुंदर रहली, सुशील सुंदर रहली, रूप के बिल्कुल चांद के परी लागस। उ लोग पसंद कर ले लो। पसंद कैला के बाद अगले दिन आके कहता लो कि हम रउरा छोट लड़की से शादी करम, अपना छोट लड़की से शादी करता नहीं तो हम अपना लड़का के शादी करम, बताई। अभी सेठ जी कहे लगलन कि बताई हमार बड़ लड़की दिया, बड़ लड़की घर में बैठा के छोट लड़की के हम कैसे शादी कर दी ना, तो रउरा बताई हम छोटे लड़की से रउरा शादी करें। अब जिद में उ लोग अड़ गई लो। तो इहो अब राय विचार कैलक लो सेठ सेठानी, कहलक लोग ठीक बाटे छोटे लड़की के पहले शादी कर दिया, शादी होके चल जाई तो बड़ा लड़की के कल जाई, कोनो बात नहीं है। फिर राय विचार कैलक लो कि काहे ना हम एक दिने दोनों लड़की के शादी कर दें, दोनों लड़की के शादी कर दें। अब बड़ लड़की के भी रिश्ता ढूंढ रख लो। तो गरीब गुरुआ के घर में शादी के डेट फिक्स भइल, दोनों लड़की के एक दिन शादी भइल और दोनों जानी के एक दिन विदाई हो गई। अब सेठ जी और सेठानी जी बहुत खुश रहे लागल लो, कुछ दिन बीतल तो सेठ सेठानी राय कैलक लो कि काहे ना हम अपनी दोनों लड़की के अपना घरे बुलावल जाओ। तो अगले दिन सेठ जी गईनी अपना दोनों बेटी के घरे, दोनों बेटी के बुला ले आईनी
अब दोनों जानी आइल लो, तो दोनों जानी आइला के बाद जौन बड़ लड़की रहली बहुत खुश रहली, बहुत अपने आप के खुशी में रहस। छोट वाली लड़की रहली बिल्कुल टेंशन में रहली, चेहरा भी मुरझा गई रहे। तो इनकर बड़ बहन पूछा तरी का भइल बाटे, तू तो अच्छा घर में गइल बाड़ू, तू इतना काहे परेशान बाड़ू। तो ई कहे लगली कि दीदी देखा ना, हम तहार खुशी देख के हम जमुना घर में तू जात रहलू ह वो घर में हम खुशी देख के हम गईनी, हम अपन शादी जबरदस्ती करवाईनी। लेकिन वो पहले जमाना के बहुत धनवान रहे लो, लेकिन वो अब बिल्कुल हमार जौन पति बाड़न वो शराबी बाड़न, शराब पी के आके मारेलन। आ जौन ससुर बाड़न वो बिल्कुल राक्षस के रूप में रहेलन, हर समय गाली गलौज करत रहेलन। और सास भी गाली गलौज करके ही बोलेली, कोनो इज्जत नहीं के वो घर में। कैसन तू बात करत रू, ऐसन तो बात ना होके के सही। देखा तू वो घर में ना जाके दूसरा घर में भी गईलू, तो तू बहुत खुश बाड़ू, खुश नसीब बाड़ू तू। तो इनकर बड़ बहन अपना छोट बहन के समझावे लगली कि तहरों में तो कुछ कमी बाटे, तू आपन कमी सुधार। तू आपन कमी यदि सुधार देबू तो ओकरा बाद धीरे धीरे तेरा घर के भी कमी सुधरे लागी। तू पूजा पाठ कर, शिव जी के अपन गुरु बनाव, शिव जी ही तेरा घर के भी सुधरिहन आ तार पति के भी सुधरिहन। तो इनकर बहन के बात मनली। अब मनला के बाद ये पूजा पाठ करे लगली। जो भी बा धीरे धीरे सुधार भइल शिव जी के कृपा से। वो घर में सुख शांति से इहो रहे लगली। हम यही जा कहानी के अंत करे जाता नहीं। यदि रउरा लोगन के कहानी अच्छा लागल होखी तो लाइक करें, शेयर करें और कमेंट में हर हर महादेव जरूर से लिखें लोगिन।